अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, कि मैया के जाई छाओ नहीं देवा घरवा दुल्हा यम पड़ लागा। इस भजन का अर्थ है कि हमारा जिससे शादी हुआ वो एक नंबर का बकलोल पति मिला है। कह रहे हैं कि पूजा पाठ करने ले चलिए तो कहता है पूजा पाठ नहीं करना चाहिए। अच्छा वैसा पति को क्या करे, फेंक दे, हाँ यहाँ से गिरा देंगे। हाँ इसीलिए ये दुख हम अपनी मम्मी को सुना रहे हैं। कैसे? अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा। मेरे भाई लोग डांस कर रहे हैं, थोड़ी मेरी बहन लोग भी झूमे। मैं जा रही हूँ उन लोगों के पास, थोड़ा सा उन लोगों को झुमाने के लिए। आप देखते हैं और शांति बनाएंगे क्योंकि आप लोग मेरे भाई हो। हाँ सभी लोग शांति बनाना, क्योंकि आप लोग की शांति हमें बचाएगी और आप लोग को भी। इस हाँ क्या बात है, आहा इतनी प्यारी प्यारी जनता है, देखिए इतनी प्यारी प्यारी हमारी दीदी सब फोटो में परेशान है। भगवान ये फोनमा जो है ना आके जुर्म कर दिया है, आधा तो कैमरा वाला लोग का रोजी रोटी खा गया। हाँ सुनिए, हम लोग झूमेंगे। हाँ सब कोई फोन रखते हैं, अभी फोन को रखते हैं और थोड़ा सा झूमेंगे क्या, चलिए कहेंगे। अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा। कुछ कुछ न जनानी खाली रीले बनावा, कोई नाचे न गावा। हाँ मिलके कि हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा। मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा, मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा। हमारा दुखो सुनिए, सुन रहे हैं ना दुख, कितना बड़ा दुख है। देखिए कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, अरे मैया गे हमर नासी दे हो धर। आहा सब कोई नजर आ रहे हैं अब, और ये ड्रोन भी सबका लेना। हाँ ए ड्रोन जी हेलो, ये बात सुनता है ना, इसका मालिक कहाँ है? और मालिक उधर है। अच्छा आप लोग दुख सुन रहे हैं ना मेरा, कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, अरे मैया गे हमर नासी दे हो धर। कि कहलियो कावरिया लावेला मैया मुँह चमकावा, अरे मर गेलिया नासा दूल्हा मिल गेल एकदम बर्बाद। आ तो दुख सुन के झूमियर कहिए कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, मैया गे हमर नासी दे हो धर। कलियो कावरिया लावेला मैया मुँह चमकावो हो, कलियो गेरुआ साड़ी लावेला मैया मुँह चमकावो हो। मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा हो, मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा हो। आहा पिया हो पिया मोहले जी हम बाजार, हम बाज के, हम बाज के, पिया बाज के किनी चुनरी चटकदार, पिया बाज के कीनी लेबै चुनरी चटकदार। आहा ओहले जी हो बाजार, पिया हो पिया ओहले जी हो बाजार, हम बाज के पिया बाज के, पिया बाज के कीनी लेबै चुनरी चटकदार, पिया बाज के कीनी लेबै चुनरी चटकदार। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। सुने गे मैया पल्लवी के बतिया कबो न मान हो, पन्ने पे देखै दिन भर उता लगल रहो। बाप रे बाप, गर्दा उड़ा दिलको रे। ए बैठो बैठो बैठो, ये सभी गर्दा उड़ाए दिल को, गर्दा। बैठ जाइए सभी, बैठ जाइए जल्दी, हम भी बैठते हैं बैठते हैं। हाँ बैठिए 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 बैठिए। ये गर्दा उड़ाने वाले पार्टी लोग हैं भाई। हाँ तो उड़ाएंगे कैसे नहीं, देवघर जिला, देवघर जिला से आए हैं सब। अरे बैठो जी, ए मौसी बैठा ना जल्दी। ए मौसी सब बैठो, ए दीदी बैठो। ला एगो बच्चा छूट गया है, क्या नाम है, नाम क्या है? राज नाम है, मनीगढ़ी से आया हुआ है। उसकी मम्मी यहाँ कैमरा के पास इंतजार कर रही है। राज बाबू आप जहाँ कहीं भी हो, मनीगढ़ी से आए हो, आप यहाँ पे आ जाओ, कोई दिक्कत नहीं भौजी, मिल जतो, एकदम टेंशन नहीं लो। 2 मिनट में बुतरू। हाँ देखो हाजिर है राज बाबू, हाजिर है। ए ध्यान रखो, हाय रे हाय, देखो माँ यही होती है, 2 मिनट में एकदम रो के तैयार हो गई। ए बैठा ना हो मौसी, बचवा हेरा। आगे भी जितने भी खड़े हैं हमारे ऑडियंस, उन सभी से आग्रह है कि आगे वाले बैठ जाइए। आगे में जितने भी खड़े हैं उन सभी से आग्रह है कि आगे वाले सभी बैठ जाएं, ताकि पीछे वाले को भी किसी दिक्कत ना हो। आगे में जितने खड़े हैं सब बैठ जाइए, पीछे वाले को भी देखने का मौका दीजिए आप लोग। नहीं बैठबो तो हमरो आराम हो रहा छो। हाँ जल्दी जल्दी बैठो बैठो लोग। ए भौजी नींद टूट गला, बैठो। आ नाचबे करबो, नहीं मानबो, बैठो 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 न हो। आ देखिए क्या कर रहे हैं कि होलो बिहाबा फूटी गेलो करन, अरे मैया के हमर ना सीधे हो धोरन। अरे कलियो कावरिया लावेला मैया हम चमकाव, अरे कलियो गेरुआ काड़ी लावेला मैया हम चमकाव। कि मैया के जाय छालै देव घरवा दुलायम पड़ लागा, मैया के जाय छालै देव घरवा दुलायम पड़ लागा हो। आहा क्या बात है। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन। सुने गे मैया पल्लवी के बतिया कबो न मानो हो, मन में पे देखे दिन भर उता लागल रहो। बाप रे बाप, आप लोग गाइए कि मैया के जाय छौ नहीं देव घरवा दुलायम पड़ लागा। मैया के जाय छौ नहीं देव घरवा दुलायम पड़ लागा हो। क्या बात है। ओहो भोरे भोरे, भोला के पूजा ही केकराला भोरे भोरे, केकराला। अरे बाप रे बाप, आज भर प्रोग्राम देखेंगे, कल अनफॉलो कर देंगे ये लोग सब। हाँ देखे कोई हाँ हाँ तो दवाई है बाबा क्रिया दे दो। हाँ और क्या कहेंगे कि भूला के पूजा ही के कराला भोरे भोरे, कि दुबे बाबा के पूजा ही के कराला भोरे भोरे, कि हम तो शिव जी से मांगा ही तोरे, हम शिव जी से मांगा ही तोरे। अरे दुल्हन मिलता तोरा गोरे गोरे, गोरे गोरे। किस किस को गोरी पत्नी चाहिए और काली पत्नी? काली काली। एक गोर के चक्कर में नहीं रहना। हाँ जो अच्छी मिले ना उससे शादी करना, ये नहीं कि गोरे के चक्कर में जिंदगी बर्बाद झंड। हाँ इधर वाली दूल्हा कैसा चाहिए? रावण जैसा, रावण के जैसा। एगो बोलती है हाँ कैसा चाहिए जी? लजा रही है, बोल रही है बिहे न करबो, आ 2 साल बाद बियाह कर लेते सब, आ कहते बिहे न करबो। छोड़े हमारे बहन सब के कितना बढ़िया दूल्हा मिलेगा निमन, जरा सुनेंगे कि दूल्हा मिलता तोरा गोरे गोरे, दूल्हा मिलता तोरा गोरे गोरे, हम तो शिव जी से मांगा ही तोरे, हम तो शिव जी से मांगा ही तोरे रे। क्या बात है। ओहो भोले बाबा के फोटो दिल में गाड़ी गाड़ी जाए, भोले बाबा के फोटो दिल में गाड़ी गाड़ी जाए। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने मगन में रह छो मगन गे। पल्लवी के बतिया कबो न मानो हो, मन में बंदे कई दिन भर उता लागल रहा। मैया के जाय छा नहीं देव घरवा दुल्हा पड़ लागा, मैया के जाय छा नहीं देव घरवा दुल्हा पड़ लागा, मैया के जाय छा नहीं देव घरवा दुल्हा पड़ लागा, मैया के जाय छा नहीं देव घरवा दुल्हा पड़ लागा, मैया के जाय छा नहीं देव घरवा दुल्हा पड़ लागा हो। क्या बात है। देखिए अपना दुबे बाबा का मंदिर इतना विशाल है कि एगो बचवा फिर खो गया। के है मम्मी, के है पापा, के है पापा? पापा का नाम बताओ बेटा। पापा के नाम संजय। पापा का नाम संजय। कने लॉन्च करी छोड़ी दिला हो, अपन प्रोडक्ट के ले जा। ये आइसक्रीम कौन दिया? वो कौन है? वो कौन है? आगे की कहै छै गे? हे गे की कहै छै गे? क्या नाम है? साक्षी। इसका नाम साक्षी है। पापा का नाम? संजय। ए साक्षी पप्पा कने छो? दूर। हेलो। एक छोटी सी नन्ही सी बालिका जिनका नाम साक्षी कुमारी है, इनके अपने पिता का नाम संजय बता रही है। आप जहां कहीं भी हैं आप आए और अपनी बच्ची को ले जाएं। साक्षी कुमारी जो कि चित्रा की तरफ के रहने वाली है, बिल्कुल घबराई हुई है। इनके अपने पिता का नाम संजय बता रही है। आप जहां कहीं भी हैं आप आए और अपने बच्ची को ले जाएं। संजय जी, आपकी छोटी सी बच्ची है साक्षी कुमारी। हम लोग साक्षी को यहीं पे बैठा के रख रहे हैं। संजय भैया आप जहाँ कहीं भी हो कृपया सामने आ जाए। शायद आप आइसक्रीम वालों के पास घूम गए होंगे, तो जल्दी जल्दी सामने आइए। चलिए देखिए, ये वाला भजन आपके गांव से हिट होना चाहिए। हम गा रहे हैं पहली बार, खुद से लिखे हैं, जरा सुनेंगे। एक पत्नी क्या कह रही है? एक पत्नी दुबे बाबा के मंदिर आई है अपना डकाए पूजा करने के लिए। और जब मंदिर देखती है तो वो देवघर की दीवानी हो जाती है। बोलती है कि अपना देवघर में एक तो बाबा भोलेनाथ, ऊपर से दुबे बाबा भी विराजे हैं। तो क्या कहती है पता है? कि दुबे बाबा के मंदिर बड़ी बेस लगा हो, बड़ी बेस लगा हो, कि सैया ले चल हमारा जल्दी, देवघर नगरिया ठीक लगा हो, कि दुबे बाबा के मंदिर सजा हो। आज दुबे बाबा का मंदिर कितना सजा है ना? तो क्या कह रही है कि दुबे बाबा के मंदिर बड़ी ठीक लगा हो, दुबे बाबा के मंदिर बड़ी ठीक लगा हो। ए आप लोग बोलिए कि डकाए बाबा के मंदिर बड़ी ठीक लगा हो, डकाए बाबा के मंदिर बड़ी ठीक लगा हो, सैया ले चल हमरा जल्दी, सैया ले चल हमरा जल्दी, देवघर नगरिया ठीक लगा, दुबे बाबा के मंदिर सजा हो, ओ सैया दुबे बाबा के मंदिर ठीक लगा हो, सैया दुबे बाबा के मंदिर ठीक लगा हो, सैया ले चल हमरा जल्दी, सैया ले चल हमारा जल्दी, बाबा मंदिरिया बेस लगा हो, देवघर नगरिया बेस लगा हो। आहा देखिए अपना दुबे बाबा का मंदिर इतना विशाल है कि एगो बचवा फिर खो गया। के है मम्मी, के है पापा, के है पापा? पापा का नाम बताओ बेटा। पापा के नाम संजय। पापा का नाम संजय। कने लॉन्च करी छोड़ी दिला हो, अपन प्रोडक्ट के ले जा। ये आइसक्रीम कौन दिया? वो कौन है? वो कौन है? वहाँ पर पाए, वहाँ पर हम वहाँ पर है, और सब वहाँ पर खड़ा है। आगे की कहै छै गे? हे गे की कहै छै गे? क्या नाम है? साक्षी। इसका नाम साक्षी है। पापा का नाम? संजय। ए साक्षी पप्पा कने छो? दूर। हेलो, एक छोटी सी नन्ही सी बालिका जिनका नाम साक्षी कुमारी है, इनके अपने पिता का नाम संजय बता रही है। आप जहां कहीं भी हैं आप आए और अपनी बच्ची को ले जाएं। साक्षी कुमारी जो कि चित्रा की तरफ के रहने वाली है, बिल्कुल घबराई हुई है। इनके अपने पिता का नाम संजय बता रही है। आप जहां कहीं भी हैं आप आए और अपने बच्ची को ले जाएं। संजय जी, आपकी छोटी सी बच्ची है साक्षी कुमारी। हम लोग साक्षी को यहीं पे बैठा के रख रहे हैं। संजय भैया, आप जहाँ कहीं भी हो कृपया सामने आ जाए। शायद आप आइसक्रीम वालों के पास घूम गए होंगे, तो जल्दी जल्दी सामने आइए। और हम क्या गा रहे थे कि दुबे बाबा के मंदिरिया बड़ी बेस लगा हो, दुबे बाबा के मंदिरिया बड़ी बेस लगा हो, सैया ले चला हमारा जल्दी, ओ सैया ले चला हमारा जल्दी, देवघर नगरिया ठीक लगा हो, देवघर नगरिया ठीक लगा हो। क्या बात है। आहा। चल डूबे मंदिर ले ले बै फूल दीप फोड़ दे बै नारियल काम होतै क्लियर। चल बै डूबे मंदिर ले ले बै फूल दीप फोड़ दे बै नारियल काम होतै क्लियर। ओ डूबे बाबा के मंदिर हमर मन के भावा हो, डूबे बाबा के मंदिर हमर मन के भावा हो। किस किस को मन के भाता है? आप लोग गाइए कि डकाए बाबा के मंदिर हमर मन के भावा हो। आवाज नहीं आ रही है, आवाज आ रही है हाँ। तनी प्यार से गाइए। डूबे बाबा के मंदिर बड़ी नीक। रुक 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 रुक, आवाज आना चाहिए। हाँ खाली चलिए फिर से कि डूबे बाबा के मंदिर बड़ी निक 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 मतलब सुंदर। हाँ, दुबे बाबा के मंदिर बड़ी बड़ी निक लगा कि डकाए बाबा के मंदिर बड़ी निक लगा। आहा, देखियो ये सब गाएगी। एक बार गाइए तो कि दुबे बाबा के मंदिर बड़ी निक लगा। हाँ, हवा के मंदिर, हवा हवा कैसे गाती है चाची लोग देखो। दुबे बाबा के मंदिर। ये चाची लोग को माइक मार दे देंगे ना तो ऐसे गाएगी। दुबे बाबा के मंदिर बड़ी निक लगा हा, बड़ी निक लगा हा। हाँ ऐसे गाएगी। यह रंग गाए तब गाइएगा। ये अब बोलती है हाँ हाँ, बोल रही है हाँ, बोल रही है ऐसे ही गाओ। ठीक है ऐसे ही गाते हैं, गाइए। डूबे बाबा के मंदिर बड़ी निक लगा हो, बड़ी निक लगा हो, पिया ले चला हमारा जल्दी, देवघर नगरिया मन के भावा, डूबे बाबा के मंदिर सजा। अब गाइए ना एक बार। डूबे बाबा के मंदिर बड़ी निक लगा हो, डूबे बाबा के मंदिर बड़ी निक लगा हो, पिया ले चला हमारा जल्दी, देवघर नगरिया ठीक लगा हो, डूबे बाबा के मंदिर सजा हो। ए झूम के बोलिए डूबे बाबा की जय हो। क्या बात है। जाते सुख हो, जीवन में कहियो नहीं रहते दुख हो। ले ले नाम पिया मिल जाते सुख हो, जीवन में कहियो हमर रहते नहीं दुख हो। पलवी नजरिया के बहिन बड़ी निक लगा, पलवी बहिन के भजन बड़ी निक लगा। यहाँ हम सबके बहन जो है ना, उ सबके आवाज हमरा निक लगा, बड़ी मीठ लगा। तो तनी गाहो न, तनी गाहो। हाँ कि पिया ले चल हमरा जल्दी, दुबे बाबा बड़ी निक लगा, दुबे बाबा बड़ी निक लगा। पिया ले चल हमरा जल्दी, दुबे बाबा निक लगा, दुबे बाबा निक लगा। दुबे बाबा के मंदिर बड़ी मन के भवा हो, दुबे बाबा के मंदिर बड़ी मन के भवा हो। पिया ले चल हमरा जल्दी, पिया ले चल हमरा जल्दी, देवघर नगरिया मन के भवा हो। दुबे बाबा खूब सजा हो, पिया ले चल हमरा जल्दी, कि दुबे बाबा निक लगा हो। कि मंदिर देखै खूब सजा हो, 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 मंदिर देखै खूब सजा। अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, कि मैया के जाई छाव नहीं देवा घरवा, दुल्हा यम पड़ लागा। इस भजन का अर्थ है कि हमारा जिससे शादी हुआ वो एक नंबर का बकलोल पति मिला है। कह रहे हैं कि पूजा पाठ करने ले चलिए तो कहता है पूजा पाठ नहीं करना चाहिए। अच्छा वैसा पति को क्या करे, फेंक दे, हाँ यहाँ से गिरा देंगे। हाँ इसीलिए ये दुख हम अपनी मम्मी को सुना रहे हैं। कैसे? अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा। मेरे भाई लोग डांस कर रहे हैं, थोड़ी मेरी बहन लोग भी झूमे। मैं जा रही हूँ उन लोगों के पास, थोड़ा सा उन लोगों को झुमाने के लिए। आप देखते हैं और शांति बनाएंगे क्योंकि आप लोग मेरे भाई हो। हाँ सभी लोग शांति बनाना, क्योंकि आप लोग की शांति हमें बचाएगी और आप लोग को भी। इस हाँ क्या बात है, आहा इतनी प्यारी प्यारी जनता है, देखिए इतनी प्यारी प्यारी हमारी दीदी सब फोटो में परेशान है। भगवान ये फोनमा जो है ना आके जुर्म कर दिया है, आधा तो कैमरा वाला लोग का रोजी रोटी खा गया। हाँ सुनिए, हम लोग झूमेंगे। हाँ सब कोई फोन रखते हैं, अभी फोन को रखते हैं और थोड़ा सा झूमेंगे क्या, चलिए कहेंगे। अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागो, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागो। कुछ कुछ न जनानी खाली रीले बनावा, कोई नाचे न गावा। हाँ मिलके कि हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागो, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागो। मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागो, मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागो। आहा! ना दुख, कितना बड़ा दुख है। देखिए कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, अरे मैया गे होमर नासी दे हो धर। आहा, सब कोई नजर आ रहा है अब। और ये ड्रोन भी सबका लेना। हाँ ए ड्रोन जी, हेलो, ये बात सुनता है ना? इसका मालिक कहाँ है? और मालिक उधर है। अच्छा, आप लोग दुख सुन रहे हैं ना मेरा? कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, अरे मैया गे होमर नासी दे हो धर। कि कहलियो कावरिया लावेला मैया मुँह चमकावा। अरे मर गेलिया, नासा दूल्हा मिल गेल एकदम बर्बाद। आ तो दुख सुन के झूमियर कहिए कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, मैया गे होमर नासी दे हो धर। कलियो कावरिया लावेला मैया मुँह चमकावो हो, कलियो गेरुआ साड़ी लावेला मैया मुँह चमकावो हो। मैया के जाय छानै देव घरवा दुलायम पड़ लागा हो, मैया के जाय छानै देव घरवा दुलायम पड़ लागा हो। आहा पिया हो पिया मोहले जी हम बाजार, हम बाच के, हम बाच के, पिया बाच के किनी लेबै चुनरी चटकदा, पिया बाच के किनी लेबै चुनरी चटकदा। आहा मोहले जी हम बाजार, पिया हो पिया मोहले जी हम बाजार, हम बाच के, पिया बाच के, पिया बाच के किनी लेबै चुनरी चटकदा, पिया बाच के किनी लेबै चुनरी चटकदा। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। सुने गे मैया पल्लवी के बतिया कबो न मान हो, पन्ने पे देखै दिन भर उता लगल रहो। बाप रे बाप, गर्दा उड़ा देलको रे। ए बैठो बैठो बैठो, ये सभी गर्दा उड़ाए दिल को, गर्दा। बैठ जाइए सभी, बैठ जाइए जल्दी, हम भी बैठते हैं, बैठते हैं। हाँ बैठिए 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 बैठिए। ये गर्दा उड़ाने वाले पार्टी लोग हैं भाई। हाँ तो उड़ाएंगे कैसे नहीं, देवघर जिला, देवघर जिला से आए हैं सब। अरे बैठो जी, ए मौसी बैठा ना जल्दी। ए मौसी सब बैठो, ए दीदी बैठो। ला एगो बच्चा छूट गया है, क्या नाम है? नाम क्या है? राज नाम है, मनीगढ़ी से आया हुआ है। उसकी मम्मी यहाँ कैमरा के पास इंतजार कर रही है। राज बाबू आप जहाँ कहीं भी हो, मनीगढ़ी से आए हो, आप यहाँ पे आ जाओ, कोई दिक्कत नहीं भौजी, मिल जतो, एकदम टेंशन नहीं लो। 2 मिनट में बुतरू। हाँ देखो हाजिर है राज बाबू, हाजिर है। ए ध्यान रखो, हाय रे हाय, देखो माँ यही होती है, 2 मिनट में एकदम रो के तैयार हो गई। ए बैठा ना हो मौसी, बचवा हेरा। आगे में जितने भी खड़े हैं हमारे ऑडियंस, उन सभी से आग्रह है कि आगे वाले बैठ जाइए। आगे में जितने भी खड़े हैं उन सभी से आग्रह है कि आगे वाले सभी बैठ जाएं, ताकि पीछे वाले को भी किसी दिक्कत ना हो। आगे में जितने खड़े हैं सब बैठ जाइए, पीछे वाले को भी देखने का मौका दीजिए आप लोग। नहीं बैठबो तो हमरो आराम हो रहा छो। हाँ जल्दी जल्दी बैठो बैठो लोग। ए भौजी नींद टूट गला, बैठो। आ नाचबे करबो, नहीं मानबो, बैठो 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 ना हो। आ देखिए क्या कर रहे हैं कि होलो बिहाबा फूटी गेलो करम, अरे मैया के हमर ना सीधे हो धोरम। अरे कलियो कावरिया लावेला मैया हम चमकाब, अरे कलियो गेरुआ काड़ी लावेला मैया हम चमकाब। कि मैया के जाय छालै देव घरवा दुलायम पड़ लागा, मैया के जाय छालै देव घरवा दुलायम पड़ लागा हो। आहा क्या बात है। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन। सुने गे मैया पल्लवी के बतिया कबो न मानो हो, पनवे पे देखे दिन भर उता लागल रहो। बाप रे बाप, आप लोग गाइए कि मैया के जाय छाओ नहीं देव घरवा दुलायम पड़ लागा, मैया के जाय छाओ नहीं देव घरवा दुलायम पड़ लागा हो।